आजादी के सात दशक बीत जाए के बाद अभी भी कई अइसे जगह हे, जिहां मूलभूत सुविधा के नांव नइ हे। अइसने कांकेर के एक गांव अंजाड़ी के बात करबो, जिहां नाला म पुलिया निर्माण के मांग करत-करत थक के गांव वाला मन खुदे अपन आपसी सहयोग से लकड़ी के पुल बनाए हे, ताकि गांव के लोगन मन ला बरसा के दिन म मुख्यालय आए जाए म सुविधा हो सकय। अब एला शासन प्रशासन के उदासीनता कहन या गांव वाले मन के मजबूरी, एला छत्तीसगढ़िया सरकार के नाकामी कहन या आत्मनिर्भर भारत के निशानी, देखव कांकेर ले हमर डिजिटल रिपोर्टर टोकेश्वर साहू के एक खास रिपोर्ट। अंजाड़ी गांव के ग्रामीण मन श्रम दान करके सप्ताह भर के भीतर लकड़ी के ए पुल ला बनाए हवय अउ ए लकड़ी के पुल ले बारिश दिन म आए जाए म कोनो दिक्कत नइ होय, अइसे ग्रामीण मन के सोचना हे। ग्रामीण मन के कहना हे कि नदी म जादा पानी भर जाए ले बीमार व्यक्ति ह सही समय म हॉस्पिटल नइ पहुंच पाए। नदिया म पानी भर जाए ले गांव के लइका मन स्कूल नइ जा पाए अउ न अंजाड़ी गांव के स्कूल म शिक्षक मन आ पाए, जेखर चलत गांव के लइका मन के भविष्य ह अंधियार नजर आवत हे। सरकार द्वारा दिए जाए वाला सार्वजनिक राशन दुकान ले राशन लाए म घलो गांव वाला मन ल मुश्किल होथे। गांव के लोगन मन कई बार शासन प्रशासन ल अपन समस्या ले अवगत कराइन, तभो ले हर बार ओखर मांग ल नजरअंदाज कर दिए गइस। एही अंजाड़ी नाला ल पार करके लगभग 40 गांव के ग्रामीण पंखाजूर मुख्यालय म जाथे। पंखाजूर ले महज 12 किलोमीटर दूर अंजाड़ी गांव म पुल नइ होय ले ग्रामीण मन अपन जान जोखिम म डार के पंखाजूर आके अपन दैनिक जरूरत के सामान लेके जाथे। ये ग्राम पंचायत घोड़ागांव के अंतर्गत अंजड़ी गांव है, अंजड़ी नाला जिसे कहा जाता है। महज कोयलीबेड़ा मुख्यालय पखांजूर से लगभग 12 किलोमीटर दूर अंतर्गत ये गांव आता है। तो इस पुलिया के लिए शासन से आप लोग कुछ मांग वांग या कभी शासन के लोग आकर ऐसे कुछ बनाने वगैरह के लिए कुछ बताए नहीं क्या? जी, देश को आज़ादी होकर लगभग 75वां साल हो चुका है और छत्तीसगढ़ राज्य को मध्य प्रदेश से अलग होकर 20वां साल हो चुका है, किंतु क्षेत्र के लोगों द्वारा लगातार पुलिया की मांग की जा रही है, किंतु उनके मांगों को नज़रअंदाज करते हुए बीजेपी शासनकाल में लगभग 15 साल हो चुके हैं और अभी कांग्रेस को लगभग 2.5 साल हो चुका है, किंतु ग्रामीणों को जो मुख्य मांगे जो है पुलिया की, किंतु उनके मांगों को नज़रअंदाज करते हुए अभी तक किसी प्रकार की सरकार के द्वारा जो बातें सामने आना चाहिए ग्रामीणों को जो मांगों का जो सुनते हुए, पर अभी तक किसी प्रकार की सरकार की जो है मंशा ये नहीं रही कि पुलिया बनाया जाए ऐसे करके। तो इसमें लगभग आप लोगों को लागत कितना लगा होगा और कितने दिन से आप लोग बना रहे हैं और कितने लगभग मजदूरी खर्चा हुई होगी? लगभग ये जो अंजड़ी जो नाला है, अंजड़ी के अंतर्गत लगभग 40-50 गांव आते हैं। लगभग जून के प्रथम सप्ताह से ही क्षेत्र के ग्रामीण द्वारा, खासकर अंजड़ी गांव के लोग हैं और अंजड़ी, उसके बाद जो घोड़ागांव पंचायत अंतर्गत जितने भी गांव आते हैं, सभी लोग मिलकर इस जो पुलिया है, आप सभी देख रहे हैं, इसी को लगातार एक महीना से अधिक समय हो गया है बनाते बनाते, आज समाप्ति के कगार पर पहुंच चुकी है। आजादी, विकास अउ निर्माण म प्रगति, ये सब सरकार मन के चुनावी दावा हे। चुनावी वादा या चुनावी भाषण म कहे गए बात अंजाड़ी जइसे कई गांव के लोगन मन बर महज एक मजाक बन के रह जाथे। काबर के मूलभूत सुविधा पाए म ए ग्रामीण मन ल भारी मशक्कत करे बर पड़थे। कांकेर ले हमर डिजिटल रिपोर्टर टोकेश्वर साहू के रिपोर्ट।